ललही छठी पावन बरतिया सभई सखी पूजई सभई सखी पूजई हो। ललही छठी पावन बरतिया सभई सखी पूजई सभई छठिया माई हो। सासु हमहु करबई बरतिया हमहु छठी अइबई हमहु छठी पूजब हमहु छठी पूजब हो। नहीं तोरे पिठिया बीरनया है नहीं लहुरा देवरया है लहुरा देवरया है हो। बहुआ नहीं तोरे गोदिया होरी लया है कैसे छठी पूजबू कैसे छठी आई बिऊ के का छठी आई बिऊ हो। सासु नहीं हमरे पिठिया बीरन आहना लहुरा देवरया है ना लहुरा देवरया है हो। सासु नहीं मोरे गोदिया लालनया है तब छठी पूजब तब छठी आई भी हो। सासु लोढ़वाई के छठी आई भी हमही छठी करबई हमहु छठी करबई निहुरी गठिया दे बैनी हुरी गठिया दे बैनी हुरी दहिया चटबई हो। सासु लोढ़वाई के छठी अउबई निहुरी गठिया दे बैनी हुरी छठी अउबई पिय री चढ़उबई दियना जलउबई हो। सासु छठी मैया होई हई सहाय आशीष हम का दई हई आशीष हम का दई हई हो। सासु छठी मैया होई हई सहाय आशीष हम का दई हई। 8 महीनमा के बीतत नवए के लागत नवए के लागत हो। सासु उमरी घुमरिया वही पीरत ललना जनम ली है ललना जनम ली है हो। सासु अंगने में सग राखनऊ बैत ढाक मांगबऊ बैत कसिया काटऊ बैत कसिया काटऊ बई हो। सासु द्वारे बधैया बजबऊ बै छठी मई के पूज बै छठी मई के पूजबई हो। सासु द्वारे बधैया बजबऊ बै छठी मई के पूजबई निहुरी गठिया देबई निहुरी दहिया चटबई। ललही छठी पावन बरतिया सभई सखी पूजई सभई सखी पूजई हो।